by Rishi Raj RRT। देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन को चित पर चढ़े कोरिया। देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन को चित पर चढ़े कोरिया। मारे खातिर बाह में जपड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है। Presented by Radhe Films। देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला। हाँ देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला। करिया भातार बाबे करिया होई लइका एही से मिलल कईनी को। इहे बात मोरा पिया के पढ़ लिया है देवरे से परत में भट्टार सखीरे पकड़ लिया है देवरे से करत में भट्टार सखीरे पकड़ लिया है। Recording by RRT Digital Recording Studio, Chharadan। Presented by Radhe Films। अजय से मिले के आ दिल में गइल हमरा अजय से मिले के आ दिल में गइल हमरा रात दिन सट के काम होके डट के जवानी बना दिहले पा। सखी असक चंदेश्वर रगड़ दिया है देवरे से परत में भट्टार सखीरे पकड़ लिया है देवरे से परत में भट्टार सखी